का हाल बा भैया दीदी लोग, चाचा चाची तू हो बतावा का हाल बा, का चलता। आज तो ऐसन खबर लेके आइल बाड़ी कि बवाल हो जाई। आज खबर बाटे भोजपुरी सिनेमा के एक्सप्रेशन क्वीन आस्था सिंह के बारे में। ई लड़की जौन आजमगढ़ से निकल के भोजपुरी इंडस्ट्री में धमाल मचा रहल बाड़ी, वो आज हर दिल के धड़कन बन गई बाड़ी। उनकर एगो नया वीडियो सामने आइल बा। ई वीडियो आस्था सिंह खुद ही बनौले बाड़ी, अपन इंस्टा पर शेयर कैले बाड़ी। तनी पहले वीडियो देखल जाओ। प्यार आता है तुझ पे, प्यार आता है तुझ पे प्यार आता है का गाना बा। लेकिन लोग पूछा था कि केकरा पर आस्था सिंह के प्यार आवत हो, काहे कि अभी तो आस्था जी ब्याह कैले रहली, तो वो कहीं अपन दुल्हा के बारे में तो नहीं खे। आस्था सिंह के रील के राज जाने खातिर उनकर हिस्ट्री जान लेवल बहुत जरूरी बा, काहे कि ओही में तो छिपल बा आस्था सिंह के प्यार वाला गाना के सीक्रेट। आस्था सिंह के कहानी शुरू होला आजमगढ़ उत्तर प्रदेश से। यह छोटा सा शहर में जन्म लेवे वाली आस्था सिंह बचपने से सपना देखत रहली कुछ बड़ा करे के। लोग कहेला कि वो अपन चेहरा के हाव भाव से मन मोह लेत रहली, और शायद यह वजह बा कि आज वो भोजपुरी सिनेमा में एक्सप्रेशन क्वीन के नाम से मशहूर बाड़ी। अब जानी कि आस्था सिंह के पवन सिंह के साथ कैसन कनेक्शन बा। पवन सिंह भैया ता भोजपुरी के पावर स्टार हुवन, लेकिन ये बात कमे लोग जानेला कि पवन सिंह ही भोजपुरी सिनेमा में आस्था सिंह के मेंटर हुवन। आस्था सिंह हर मौका पे कहेली कि पवन भैया उनकर गार्जियन जैसन बाड़न, जे उनकर टैलेंट के पहचाने के मौका देहलन। आ देखल जाओ तो पवने भैया आस्था सिंह के भोजपुरी वर्ल्ड में जमा देहलन। आस्था के फिल्म सफर के शुरुआत तब भइल जब वो भोजपुरी सुपरस्टार खेसारी लाल यादव और पवन सिंह के साथ म्यूजिक वीडियो में नजर आई। साल 2022 में खेसारी के साथ जय जननी जय जय देवी गीत में उनका डांस और उनकर भाव देखकर फैंस पागल हो गए। फिर आइल छठ पूजा गीत महिमा महान, जहां वो खेसारी के ऑन स्क्रीन बीवी बन के छठ के भावना के खूबसूरत अंदाज में दिखौली। फिर हाले में 2025 में रिलीज भइल सैड सॉन्ग अब तू सतावल छोड़ द। एमे खेसारी के साथ आस्था सिंह की केमिस्ट्री देख के लोग के आंख में आंसू आ गए। ये गाना में आस्था के उदासी भरल एक्सप्रेशन देख के साबित हो गई कि वो सिर्फ डांस में ना बल्कि इमोशन में भी कमाल बाड़ी। आस्था के जिंदगी में नया मोड़ आयल 18 फरवरी 2025 में, जब वो अपन लॉन्ग टाइम बॉयफ्रेंड शुभम सिंह के साथ बियाह कर ले। मैरून लहंगा, नाक में नथिया और कान में बाली, आस्था दुल्हन बन के लहरदार लगत रहली। शादी के बाद पहला लुक जब बाहर आयल तब फैंस लोग बोले लागल कि ई जोड़ी के केहू के नजर ना लगे। शादी के एको हफ्ता ना बीतल रहे कि वो काम पे लौट आईनी, जौन उनकर मेहनत और जुनून के दिखावेला। आस्था सोशल मीडिया पे भी धमाल मचावेली। इंस्टाग्राम पे 1.3 मिलियन फॉलोवर के साथ हर दिन नया रील शेयर करेली, चाहे होली के सॉन्ग होके और चाहे मेकअप वाला वीडियो। फैंस उनकर हर अदा पे फिदा बा। हाल ही में वो लिखली पावर रिलीज्ड, मतलब शादी के बाद भी उनकर करियर में जोश भरल बा। फैंस उनकर हर पोस्ट पे कमेंट के बौछार कर देलन, क्वीन बाड़ू तू हो हे आस्था। अब सवाल बा कि आस्था के आगे के प्लान का बा। खेसारी और पवन सिंह के साथ उनका जोड़ी सुपर हिट बा, यही से फैंस लोग उम्मीद करता कि वो जल्दी कोनो बड़का फिल्म और चाहे म्यूजिक वीडियो में नजर आइहन। लोग बोलेला कि आस्था सिंह अपना एक्टिंग के दम पे भोजपुरी सिनेमा में नया कीर्तिमान बनावे खातिर तैयार बानी। अब नयका इंस्टा वाला गनवा वही और इशारा है। प्यार आता है तुझ पे, प्यार आता है। तो देखल जाओ तो शादी के बाद भी आस्था सिंह के काम खातिर जोश कम नइखे भइल, बल्कि दुगुना हो गइल बा। तो रउआ लोग का सोचत बानी कमेंट में बताई कि रउआ लोग के आस्था सिंह के कौन गाना सबसे पसंद आवेला। तो दोस्तों, ये रहल आस्था सिंह के जिंदगी और ये फिल्मी सफर के कहानी। अगर वीडियो पसंद आयल तो लाइक करी, शेयर करी, और अपन देसीला चैनल के अगर सब्सक्राइब ना कैले बनी तो अभी कह दी, घंटी दबाई ताकि हर नए का वीडियो रउआ लोग तक सबसे पहले पहुँचे।
मिलल जाइए अगला वीडियो में। तब तक के लिए जय हो भोजपुरी समाज, जय हो देसीला।